लागेलू चांद, फुर्सत से तो हो के बनवले भगवान। हंसेलू मोनालिसा लागेलू चांद, फुर्सत से तो हो के बनवले भगवान। अखिया बातो हर नीली नीली ए मोनालिसा माला वाली, गजरा बातो हर काली काली ए मोनालिसा माला वाली। सोशल मीडिया पे वायरल बाड़ू, कितना के पागल बनवले बाड़ू। चलेलू चाल एकदम हिरनी के जैसे, कमर बल खाए तो हर नागिन के जैसे। इंडिया में चर्चा बा गजब मुस्कान, लागेलू जैसे बा हुस्न के दुकान। उम्र 16 के बा बाली बाली ए मोनालिसा माला वाली, तोहर गजरा बा काली काली ए मोनालिसा माला वाली। सब झूमी झूमी जाने कितने आए हैं नागा महाराज, टीएन लहरी बासोर प्रयागराज। आए हैं साधु संत ज्ञानी गुनी, उसमें एक लड़की वायरल हुई। वो तो गोरी है ना काली काली ए मोनालिसा माला वाली, तोहर गजरा बा काली काली ए मोनालिसा।